जी दोस्तों, असांजो जेको टियों नंबर प्रॉब्लम आहे उहो आहे असांजो रेशो जो आहे जेको आहे एक्सरसाइज़ 6.5 जो। हाणे अचो त इन करे ॾिसूं। हाणे जेको प्रॉब्लम नंबर 3 आहे उहो बि जेको प्रॉब्लम जेको असां प्रीवियस प्रॉब्लम कयो सेकंड उन जे ज़रिए उन जहिड़ी प्रॉब्लम आहे। अचो त ॾिसूं हाणे कीअं थींदो। हाणे असांखे फाइंड करिणो आहे ए रेशो बी रेशो ऐं सी फाइंड करिणो आहे। ए रेशो बी रेशो सी फाइंड करिणो आहे। हाँ जैसे वैल्यूज जैसे मुख्तलिफ हुजनि त पोइ असांखे माना फाइंड करण जो हिकु अलॻि तरीक़ो आहे जेको मां तव्हांखे ॾसी चुको आहियां प्रॉब्लम नंबर सेकंड में। हाँ जैसे वैल्यूज डिफरेंट हुजनि त असां जेको ए बी सी ऐं जेका सी आहे उहा माना हॉरिज़ॉन्टली रखी वेंदासीं। अचो ए रेशो बी रेशो सी। हाणे ॾिसंदासीं हिन ॿई जेके असांखे वैल्यू मिलियल आहिनि उन में ए जो वैल्यू कहिड़ो आहे, बी जो वैल्यू कहिड़ो आहे ऐं सी जो वैल्यू कहिड़ो आहे। हाणे ॾिसो त हिते ए जो जेको वैल्यू आहे उहो आहे असांखे 10 ऐं जेको बी जो असांजो वैल्यू आहे उहो आहे असांजो 11। हाणे अचो था ॿिए नंबर ते। हाणे बी जो जेको वैल्यू असांखे गिवन आहे उहो आहे 20 ऐं सी जो जेको वैल्यू असांखे गिवन आहे उहो आहे 11। हाँ दोस्तों, हिन खे हल करण जो तरीक़ो आहे उहो मां तव्हांखे प्रॉब्लम नंबर सेकंड में ऑलरेडी ॾसे चुको आहियां। उहो साॻियो ई तरीक़ो असां इख्तियार कंदासीं ए रेशो बी ऐं सी फाइंड करण जो। अचो त हाणे असां हिन खे जेको असां ज़रब कंदासीं हिन सां कंदासीं ऐं हिन खे कंदासीं हिन सां ज़रब ऐं हिन खे कंदासीं हिन सां ज़रब। हाणे हीउ जेको तरीक़ो आहे असां तॾहिं माना असां एडॉप्ट कंदासीं जॾहिं असांखे जेके ए जा वैल्यू बी जा वैल्यू या सी जा जेके वैल्यू जेको आहिनि डिफरेंट हुजनि तॾहिं असां हे जेको प्रोसेस आहे अप्लाई कंदा आहियूं। जेकॾहिं वैल्यूज़ कॉमन आहिनि त उन जे लाइ असां प्रॉब्लम नंबर जेको पहिरियों कयो आहे उहो तरीक़ो ई असां अप्लाई कंदा आहियूं। हाणे जॾहिं वैल्यूज़ डिफरेंट हुजनि त हे असां तरीक़ो अप्लाई कंदासीं। हाणे 10 इंटू 20 10 इंटू 20। हाणे हे जेका रेशो जी निशानी आहे रेशो 20 इंटू 11 रेशो 11 इंटू 11 इंटू 11। हाणे हे जेका 10 इंटू 20 जॾहिं असां ज़रब कंदासीं जो जवाबु ईंदो 200 रेशो 22 इंटू 0 220 121। हाणे जेको दोस्तों असांजो ए रेशो बी रेशो सी आहे उहो आहे 200 रेशो 220 रेशो 120। हाणे दोस्तों हे जेके असांजा प्रॉब्लम आहिनि हाणे मां बि जेको आहे फेडरल टेस्टूं तक़रीबन ॾींदो रहंदो आहियां त इहे प्रॉब्लम्स तक़रीबन फेडरल जूं टेस्टूं हुजनि या SPSC जूं त इहे असांजा प्रॉब्लम्स ईंदा रहंदा आहिनि। सो हिन प्रॉब्लम खे थोरो गौर सां सम्झिजो। थैंक यू।